मोर सन कहाँ, मैं ह पटाए चक्कर में हूँ, वो ह मोर पार्टी बतावा। त मोला बतात रहा, मैं ह नवा सेटिंग करे हूँ कि ले का हो? तेरा जूता है चप्पल। प्रोडक्शन। और कल पहली दिन हो गए तो थोड़ा अभी डायलॉग थोड़ा अच्छा लगत हे। अब आगे आप मन बताओ, देखो तो। सब बढ़िया है, लेकिन वो जो हीरो है, जो कपड़ा पहने है ना, वो मोर आय। गिरी। लाई करे, लाई, लाई। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हरे हमर शूटिंग कथों, शूटिंग कथों, शूटिंग के दूसरा दिन और हमर ये लग गए हमर कैमरा और हमर पूरा सेटअप सब तैयार है। यीशु अभी ये दे गरीबिन बन चुके हैं। ये बहुत मार खाए बेचारी, अब्बड़ रोए है अभी। ये देख, ये मन हा नंदनी ल लेगे बराबर। गाँव की। ठीक है, रास्ता में गोल बात होत रहिथे। अउ ये हरे शहर वाले हीरोइन हरे हा। नहीं, नहीं यार, गाँव वाला हीरो। नहीं, मतलब, ते शहर के हरस नहीं। यीशु गाँव के हरे। हमन गाँव के हरन। तो ये शहर से आहे, ये पूरा हीरो चेंज कर देथे। ये गाँव अउ ये हरे हमर फिल्म के लइका। हाँ, फिल्म के लइका हरे हा। मालती के लइका बने हे, भोला। भोला। अउ ये सत्यम हरे हमर लाइट मैनेजर। लाइट और माइक दोनों संभालथों मैं ह। ये हमर, हम, मोर ध्वज ना? मोरज भाई हरे। अउ एला स्पॉट बॉय कथे। अउ ये हरे हमर सेल्फी मैन, एला आप जानते हो संगवारी हो, बहुमुखी प्रतिभा के धनी है। हमर मोहित मित्र जी, जो हमेशा मोबाइल में ही बिजी रहते हैं। आप जब भी कैमरा लहू एकर पास में। डायलॉग ना जरा अच्छा बोलू ना, मस्त ऑडियो आते हैं। और ये हरे हमारे डायरेक्टर साहब, जो हमेशा अभी डायरेक्शन में ही लगे हुए हैं। हमला सब जना डायरेक्शन बताते कि माइक के उपयोग किस प्रकार से करना है इसके। और ठेंगवन और संगवारी हो, लाइक करो वीडियो ल, इसके बतात हो। हाँ, लाइक करे, लाइक, लाइक। हाँ। और शेयर भी करना, दबा के शेयर करना। हमर कैमरामैन भिड़ गए हैं अपन कैमरा के सेटिंग में। और हमर देशमुख भैया जी, आप देशमुख भैया जानते हो, हमर माटी पुत्र फिल्म के डायरेक्टर। अभी अभी फिल्म निकले रहिस संगवारी हो, माटी पुत्र डायरेक्टर भैया, तो पिक्चर यदि नहीं देखे हो तो जल्दी से जाके देख सकते हो। बने रहो लगातार हमर वीडियो में संगवारी हो। भैया अभी कुछ बतात रहिस हे। एक बार वो बता तो सर। अरे, एक ठो फिल्म का भी शूटिंग करेंगे, कैसे बंधना में बांधे रे। हाँ। और गाना की शूटिंग है। बस नहीं मिले। हमारे जो हीरो है, हाँ। राजेश भाई, हाँ। राजेश वर्मा, बहुत फेमस है। हाँ। तो वो है ना, कपड़ा नहीं होइस ते, लाय रहिस ते कॉस्ट्यूम वाला है। हाँ। तब आनन फानन में कैसे करते हैं, लोकेशन बड़ दूर रहा है, तो हमन ना यही वाला कपड़ा पहना। अच्छा, अभी जो पहने वही ला। हाँ। वो दिन, दिन भर मस्ती में हमन जब भी कुछ शॉट होय ना, जैसे डायरेक्टर कट बोले नहीं, तो हम बोला ना मानो। सब बढ़िया है, लेकिन वो जो हीरो हम जो कपड़ा पहने हैं ना, वो मोर आय। गेरी वेरी है। हाँ। ये हमारा तकिया कलाम बन गई से। हाँ, हाँ। का है, एक ठो वीडियो बने है पप्पू चंद्राकर जी, हाँ। फेमस कॉमेडियन है छत्तीसगढ़। हाँ। अब ओकर एक वीडियो है, हाँ। बिहाव के पर्पस में है। हाँ। ओमे वही कॉमेडी रहिस हे, तो हमन वही दिन वैसने अच्छा, हाँ, हाँ, हाँ। आत्मा लेन वही। और एमे एकदम मेन वाले में बतात हूँ, ये जो अभी पहने हीरो ना, वो कपड़ा बात तो ठीक है। मोर आय। वो सब बात तो ठीक है देशमुख सर, लेकिन ये जो कोमल मित्र जो पहने हैं ना, वो कपड़ा मोर आय। हाँ, तो मोर कपड़ा देखो, ये जो कपड़ा मैं पहने हूँ ना, झोल ढाल, ढीला ढाला वाला, और ये पैंट, ये पैंट तो मोर बाबू का है, और ये जो कपड़ा पहने हूँ ढील ढाल ना, वो हाँ, मोहित भाई का है। हाँ, मोहित भाई का है। और मोर कपड़ा देखो, एकदम फिट, एकदम चुस्त दुरुस्त, हीरो टाइप के। अरे, वो कपड़ा मोर आय। चलो। मैं तो ऐसे ही हैंडसम हूँ। हाँ। तोर समय एकदम हमन हा करिया हो। एला ना, मोर वाला ना, मोर ना ब्राइटनेस ना कम कर दे। ते मुरई अस। और भाटा मुरई की जोड़ी एकदम जबरदस्त रहिथे। जमथे ता ढूस ढूस। पब्लिक मन ढूस ढूस कही का तो ढूस ढूस कमेंट करहू कहात हो। हाँ। वीडियो देख के हमर। फुस फुस निकाल नहीं। जब कैमरा ला नीचे करके शूट करथे संगवारी, ओला कथे लो एंगल, और जब ऊपर करथे तो ओला कथे हाई एंगल। वो देखो गरीबिन बैठे हुए है। ये ह बस में ले अवइया जवइया मन ला मांगथे, "भैया, देना भैया, मोर लइका 5 दिन हो गे नहीं खाए भैया।" ओ हीरोइन ला कहा थे, "दे दे दीदी, तोर सूट ला देना दीदी, मैं पहनूं।" ऐसे की मांगा। अरे होगा तुमसे प्यारा कौन? हमको तो तुमसे प्यार। अरे ए, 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 ए। अरे ए, ए, कंचन। अरे ए। कंचन। हाँ? अच्छा, ये जो हीरोइन जो सूट पहिरे हे ना, वो सूट है। अरे, मैं हाँ फ्रेम में चल रहे हूँ। फ्रेम में चल रहे हूँ। एक्शन। क्या मूवी? ये संगवारी हो, अभी आ चुके हे हमर नाश्ता, सुबह के नाश्ता। चम्मच चार ठन हे, अउ मोहित मित्र पहली देखत हे, कतिक जान में खाऊं इसी के आते बार। मैं सो के उठो ना, तो फ्रेश होए के बाद कुछ ना कुछ चाहिए मोला। हाँ। तो मैं फिर आज मैं कब दिन तैयार है। एक सीन हमारा हो गया कंप्लीट, हमन फरफटी घूम के। हाँ। दे दे भैया, बड़ा वाले प्लेट में दे दे। एला कढ़ाई नहीं, नहीं, वो छोटे हैं, वो छोटे हैं। बड़ा वाले में दे दे। वो हाथ ढकनी में दे, वो हाथ ढकनी में। नहीं, नहीं, कढ़ाई सुद्धा दे। वहाँ देखो दी, फोटो शूट चलत हे। कौन बनाया? पूरा एक नंबर बनाया है। अरे यार, सर जी। सही में बड़े वाले प्लेट में मांग के खात हे, देखो। दबा के मांगे हो। दबा के मांगे हो। कल बात दोपहर के कम वही ढूस ढूस फेर निकली ना। नहीं, नहीं, नहीं। मोर सन सोता सब। ये मैनेज हो जाते हैं। ओकर बाद कब मिलही, कब दोपहर वाले हैं। बाल क्या तगड़ा लगा था मित्र। कुछ ना, कुछ ना, जे झन ला पसंद आथे, कर हिसाब से, वोटिंग के हिसाब से। अच्छा, हाँ। संगवारी हो, चलो वोटिंग हो जाए। मोहित मित्र के बाल हा कैसे लगत हे आप मन ला? यही लुक में अच्छा लगही कि जो पुराना लुक रहिसे एकदम भलवा टाइप के, वो वाला लुक अच्छा लगता है? आप कमेंट करके ज़रूर बताइएगा। ये एक प्रकार से वोटिंग रहेगा हमारे मित्र के लिए, ताकि वो किस प्रकार से बाल रखे। पब्लिक की डिमांड में ही बाल। स्टेटस लगा रहे, बहुत झन के कमेंट आए हैं। हाँ। बहुत बढ़िया है करके। हाँ। एक दू झन मन हा बोलिस कि बड़े बाल में अच्छा लगता है। सबको अलग अलग चॉइस रहते हैं। हाँ। एकर घेरी बेरी गाड़ी मोटर अवई के मारे हमर शूटिंग ह भारी डिस्टर्ब होवत हन। आते बाजार के रहे, मुरई, भाटा, बरबट्टी, एक से एक। लेके आओ। मेरा जूता है जापानी। सर पे लाल टोपी वाला, फिर भी दिल है हिंदुस्तानी। हमर गांव फरक कर कैसे? तुम्हारे गांव का रे? हमरे गांव का रे। बुलाओ स्पॉट बॉय बर। ऐसा क्या? बड़ शौकीन है, अहू, अहू, महू लेके, महू लेके कहते तो कुछ कुछ जगह दिखे ना वहाँ। हाँ, मांझी। वो दिन बाजार में आगू आगू नहीं करते से। बाजार में रहिसे, मांझी में भी आहे। अच्छा, मांझी में भी आहे ना? शर्मा जाते हैं। सत्यम वैष्णव लगत हीरो जैसे। काली ते हा पुतरी बन रहे थे, जबरदस्त तोर हंसई ला देख के। एकर हंसई जबरदस्त। हमार डायरेक्टर सर हर एक चीज ला, एक एक सीन समझा के बताथे। सुन ना, लाइट ऐसे चाहिए, एकर रख, एकर रख। देखो संगवारी हो, गर्मी के दिन में भरे घाम में भी हमला लाइट की जरूरत पड़थे। ज्यादा दूर नहीं है, बस यहाँ से ना, ये बस लाइट में इतना मेहनत करके यहाँ से, बस यहीं से। 5 बजे उठा हूँ, 5 बजे उठा हूँ किहिसे। उठे मैं घड़ी देखे हूँ, अब मैं कहता हूँ, बस। रात को जब सोए ना, तो यही सोचे रहे हूँ कि 5 बजे उठा ही, मतलब 5 के 5:30, 6 बजे उठा ही, अब कहाँ उठा? आज 4:30 बजे। 4:30 बजे उठा दी, आधे घंटा पहली पर, पहली उठा दी। तो संगवारी हो, हमर फिल्म के हीरोइन ह कुछ गोठियाहूँ भैया, लेकिन कैमरा चालू करे से कहा थे, तो लो बात कीजिए। अरे नहीं, ऐसे कुछ नहीं है, बस ना ये फिल्म में ना जो भाषा है, जो शब्द यूज़ करेंगे ना, वो बहुत ज़्यादा ठेठ छत्तीसगढ़ी है। हाँ, हाँ। जो बहुत ज़्यादा जमत नहीं है, तो ओकर लिए बार बार प्रैक्टिस करना पड़ता है। उतना दूर। हाँ, ये हड़बड़ी एक डायलॉग आते रहते एकदम हड़बड़ी हड़बड़ी गोठियाथे, हड़बड़ी हड़बड़ी हड़बड़ी। और भूल जाता हूँ, हाँ, वो बोल भी नहीं पाऊँ, ओकर जगह कुछ और चीज़ यूज़ कर लेता हूँ। हाँ। तो मिस्टेक हो जाथे, जो मोला नहीं करना चाहिए। ओकर पास से बार बार रीटेक, बार बार रीटेक होवत हे, है नहीं? माइक, माइक अगर माइक, माइक दे दे, माइक दे दे। माइक मैन सत्यम रहते हैं। ये मोरू, मोरू भाई, लुरु। लुरु के भाई बुरु। लुरु के भाई बुरु। भाई जाओ, माइक लगा दे दो। मस्त बर के छइहा हे संगवारी हो, आनंद हे, परम आनंद। काली हालत बने होइस लेकिन धूप में। बर तरी बैठे हे देस सरहा। सरहा के कि सरहा के? सरहा। अच्छा। मतलब वो गाना फ्लो में जुड़े। काय समझ समझ के फेरे में। बर तरी बैठे हे देशमुख सर जी। सरहा। सरहा हो जाते। उठ ना जी हमारे दिखा। कैसे? वन प्लस। अच्छा, कहाँ चढ़ा दे? तीनों टिप्पर के नहीं। जिसको भी चाहिए संगवारी हो, आके लेके जाओ। कोई कर रहा है, मड़ा दे रथे मन ह। सब के सब वन प्लस वाले हरे। महूँ लूहूँ अब यार वन प्लस के। कौन से वाले हरे? C3, चल उसके बारे में। ए, अब इसु बेचइया रहिस गा। हाँ। मैं कहे हमन 40 कथे। हाँ। अबे 40,000 में मैं चार ठन मोबाइल ले दूँ, इसने ही कही, मन धरे दिस ने। हाँ। 25,000 रुपये दूँ, डन कर, 25,000 के होती है नहीं मानिस, 28,000 दूँ, होती है नहीं मानिस। मांगा में बेचूँ कथे, मैं 40,000 में गूगल पिक्सल ले लूँ मैं। तो 40,000 में तो आईफोन आ जाही। हाँ। फुल स्टेबलाइजेशन के साथ। भावना का मांगा तो मोला कर इशारा कर दे, भैया माखुर तो खिलाए से कहिके। लेना, लेने के बार। हाँ। उसके बाद ताली बजाए पड़थे। उसको चिमटी में पकड़ो। हाँ, ये वाले तो करना है अभी सीन, माखुर खाए वाले। टेस्ट अच्छा है यार। अच्छा टेस्ट है। ओकर बाद थूके लगथे, लीलबे मत, फड़फड़ा जाबे। ये माल थी। चलो। संगवारी हो। हाँ। मैं बता दूँ, संगवारी हो, हमन एकर जो खड़े हन ना, एकदम बिल्कुल हमर गोड़ ओकर से हटना नहीं है हमन ला। ओकर होथे इखर मन के शूटिंग, हमन हावन एकर पाछू में सजेस्ट में। अउ इतना समय हो गया ओकर मन के शूटिंग डायलॉग करत करत, हमन एकर ले हट नहीं सकत हन। हाँ, अभी शूटिंग बंद हे तो मोबाइल निकाले, हम मोबाइल भी देख नहीं सकन, काबर से वो जमाना मोबाइल नहीं आए कथे। जिस जमाना में अभी हमन, हाँ, करत हन, वीडियो बनात हन, जिस तो अभी में शूटिंग नहीं ना, तब तक से कैमरा निकाले, हमन कुछ नहीं कर सकत, सिर्फ एक खड़े हन, खड़े हन, काला गोठियान, कैसे करन? हाँ। का बात बताओ यार, ये लड़का ये टूरा हा, कहाँ मिल गे तोला? मोला नदिया मिले, मतलब मोला नहीं मिले, वो बाबूजी मिलिस ना, हाँ। तो घर लेके आ गई। हाँ। तो फिर एकर जो भी इलाज पानी है, जो भी एकर रहन सहन, सब हमारे यहाँ बाबूजी करेंगे। अच्छा, अच्छा। हाँ, ओकर जरिए से जान पहचान होइस। लेकिन लड़का के पीछे इतना मैं तो तोरे घर है, तोरे का खाए पिए टूरा? सब कुछ, सब कुछ हमारे यहाँ ही होए। अगर, मतलब जैसे रिकवर होथे वहाँ, ओकर देखभाल, ये सब हमारे घर में ही होए। खाना पीना, देखभाल, वैद वैद के खर्चा, सब हमारे यहाँ। तबे तो देखना कैसे हाथ धोए मुरी कस गोरा हो गए। नहीं तो मोर संग घाम घाम में घूम के मछली पकड़ पकड़ के करिया गे रहिसे। एकदम बड़े आदमी से दिखत हे वो। ब्राह्मण फैमिली से ना, मतलब ब्राह्मण। वो तो मछली खवइया ठाड़। अरे तो ये बात वो मछली वछली पे शौक नहीं मरे, मछली खवई के? नहीं, ऐसे तो कुछ नहीं बोले। अब पता नहीं, हो सकता है अगर उनको लगा हो तो कहीं बाहर जाकर खा लो, ये तो नहीं पता, लेकिन घर पे तो नहीं चले ना ब्राह्मण ने तो। हाँ, वाह, वाह, याद हुई सारे चीज के। अब पीछे पीछे तो मैं घूमो नहीं, तो पता भी नहीं है। हाँ। तब मैं सुने हों शहर में ओकर कोई हावे कहिके, तिही न? मोर सन कहाँ, मैं ह पटाए चक्कर में हों, वो ह मोर सन पटही ता। त मोला बतात रहा है, मैं वहाँ नवा सेटिंग करे हों कहिके। और कोई दुकान धान तो नहीं होही? का पता, हाँ, इसने भी हो सकता है। शॉप में जाते ना, शॉप में जाते ना। हाँ, मोला घेरी भी पूछत रहे अपन पुराना वाला, तोला बताए नहीं बताए? मालती बोलथस का? हाँ, हाँ, हाँ। हाँ, बतात तो रहिस हे, वही वजह से तो मोला रिजेक्ट करे हे ना। अच्छा। मतलब मोला बिल्कुल भाव नहीं दे, मतलब अपन दुख ला बताए, वो रिजेक्ट भी नहीं करे हे, ना ही अपन में बात ला भी नहीं रखे हो, लेकिन वही है कि वो रिजेक्ट करथे, मतलब वो शायद तक के ओकरे चक्कर में ही मोला ध्यान नहीं देत होही, इस करके। मैं तो अपन तरफ से कोई कसर नहीं छोड़ पटाए बर। ऐसे का? पटे तब ना। तो सब कपड़ा लत्ता मन तिही लेके दे सोरे। तो वो तो हाँ कहा था कि मैं ही अपन पैसा कमा के ले हों, कपड़ा बेचत हों, ऐसे कहिके। हाँ, कुछ कुछ मतलब स्टार्टिंग में जब उनके पास कुछ नहीं रहिस ना, तो मैं दे रहे हों। अब वो खुद मेहनत करथे तो अपन कर लेथे, कुछ निकाल लेथे। पता नहीं का होइस कि अपन गाँव आ गया है एकदम लगा के। वो हा अपन मन से नहीं आए, वो लोग कोई खींचत हे ना ओला, मालती के मया है। हाँ, बात तो सही है। हाँ। अब एक्सेप्ट कर नहीं करके आगे का वहाँ। हाँ, हाँ, हाँ। ओकर तो बिहाव हो गए हे, वो नानचुन लइका हे मालती के। ऐसे का? का? वो तोरे चे, वो बधाई हे तोला, मिक्सचर मिठाई खवाबे हमला। अरे हो तो जाए। अगर तो एकर मन के बिहाव होही तहू संगवारी हो, तहू मन ह। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तो ईशु, आज शूटिंग के दूसरा दिन कैसे लगत हे? अच्छा लगत हे। कल जे वाले शॉट रहिस, उहीच वाले शॉट आज अउ फिर से रीटेक होत हे ना? हाँ। कल तो उतना मजा नहीं आइस हे, बट आज के थोड़ा अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? हाँ। अब कल का हे, स्क्रिप्ट याद भी नहीं रहिस ना, एकरे वजह से। और कल पहली दिन हो गए तो थोड़ा अभी डायलॉग थोड़ा अच्छा लगत हे। अब आगे आप मन बताहू, देखो तो। पूरा देखे के बाद में। पूरा देखे के बाद पता चलही। कब तक आ जाही फिल्म ह? पता नहीं अभी। एला मैं पूछत नहीं हूँ, एला देखइया मन पूछत हे। अभी तो मोला पता नहीं है संगवारी हो, मतलब जब आना रही ना तो जरूर बताहूँ आप मन ला। पानी पिला। हाँ। ये। 200। ओ, मोर ला ना रामा, मोर ला ना, ये लइका ल पियास लग गे हे, इतना ठंडा पानी ल पियात हे। अभी लइका ह साल भर के होए हे, अभीच कुन बर्थडे मनाइस एकर। मोर नोनी से भी छोटे हरे। संभालना बहुत मुश्किल होथे संगवारी हो, काबर कि माँ के अचरा ल जानथे। हाँ, ये कोन हे मोला बेटा बेटा कथे, ऐसे कहात होही लइका ह। ओए बेटा, अरे। और मित्र, ठसा पर रहा है। एक नंबर। हाँ? एक नंबर। मालती। फुटहा करन के फुटहा दोना, दही खवा के चारों कोना। बाबू। बाबू। का तैं मोला मोहनी डार दिए झुमरी, का तैं जादू मंतर मार दिए वो। मोर आवाज नहीं इसका। आइस ना? आइस हे। हाँ, काबर? माइक लगाओ ना। वो तो वहाँ देखो, फिटिंग है तोर माइक है। देख रहे यार, वायरल खुंदा था तब। नहीं खुंदा है। तो संगवारी हो, अभी हमर हीरोइन से एक विशेष खास गोठ बात अभी फिर से चलने वाला है। काहे शूटिंग तो अभी हमर शॉट नहीं है ना, तो हमारा भरपूर हमारे पास समय है। तो नंदिनी, अच्छा, तो असली नाम तो नंदिनी नहीं है, तो फिर भी मैं नंदिनी ही बोलत हूँ। तो नंदिनी जी, आप रियल लाइफ में क्या करते हैं? मैं अभी एलएलबी फाइनल ईयर में हूँ। हाँ। और हम लोग का एग्ज़ाम है, 29 को मेरा एग्ज़ाम है। हाँ। फिर भी मैं यहाँ पे शूट कर रही हूँ और घर वालों को एकदम टेंशन है कि तो पापा तो अब्बड़ गारी देत रहिसे, आन नहीं देत रहिसे। अरे यार, यहाँ पे हिंदी हो गया यार। अरे का इसका छत्तीसगढ़ी हिंदी सब मिक्स होथे। हमर छत्तीसगढ़ी मन के पहचान हे संगवारी हो। हमन का हे, मैं हा भाई, हम का हे, भले कतको पढ़े लिखे रहन, लेकिन हमर छत्तीसगढ़ी हरन ठेठ, कभू कभू हिंदी भले डाल देथन, छत्तीसगढ़ी हिंदी मिक्सिंग। यही तो असली भाषा हरे छत्तीसगढ़ी, जो गांव देहात में बोलथन, वही भाषा तो बोलना है। अब वीडियो बनाथन कि थोड़ा एकदम देहाती, मतलब एकदम, या तो एकदम छत्तीसगढ़ी या फिर एकदम हिंदी, ऐसा नहीं। हम जो बोलना चाह रहे हैं, हमारे जो भावना है उसको अभिव्यक्त करना है। हम जो बोलना चाह रहे हैं उसको आप समझ रहे हो ना, बस हमर अभिव्यक्ति हो जाथे, अब हमर भावना अभिव्यक्त हो जाथे आप ना, बस ये काफ़ी है। सही है। कि हमन ये दे छत्तीसगढ़ी में अइसन कबो तो हिंदी में अइसन कबो, ओमे थोड़ा सा ध्यान मत देवो संगवारी हो। एक झन संगवारी कमेंट घलोक कर रहिस मोर करा, आधा हिंदी आधा छत्तीसगढ़ी गोठियाथो यार, इस तरीके। वो जो फिल्म बनत हे ओमे तो सिर्फ एक ही भाषा है, लेकिन ये ब्लॉग में हमर मन के कोई भी भाषा चल सकथे संगवारी हो। मी मराठी पण ऐकता, मराठी पण सांगितला मी। तो पापा मन चिल्लात हे कि तो लास्ट एकदम करत हे, अउ यहाँ अच्छा, शूटिंग में आवे से करके। तो अभी ते बनबे, ते हा वकील बनबे, एडवोकेट और वकील में का अंतर है? वकील ये है कि जस्ट मोर एक कोर्स कंप्लीट होही। हाँ। और मैं वकील कहलाऊँ। हाँ। लेकिन जब तक लाइसेंस नहीं आया है मोर पास, है ना, तब तक मैं एडवोकेट नहीं कहलाऊँ। अच्छा, जब लाइसेंस आ जाथे तब फिर तब एडवोकेट। एडवोकेट। एक ठन प्रमाण पत्र मिलथे का? ओकर बाद में कोई अच्छा, वकील के का काम है और एडवोकेट के का काम है? का काम होथे? अभी सिर्फ नाम के वकील, लेकिन कोई केस फाइल नहीं कर सके अपन नाम से, हाँ। है ना। और जैसे एडवोकेट बन के रजिस्टर हो जाथे, हाँ। अपन न्यायालय में रजिस्ट्री कर लो ना, तो ओकर बाद में कोई भी केस अपन हाथ अंदर ले सकते हो, हाँ। अच्छा, तो यदि बाद में कोई प्रॉब्लम समस्या रही ना संगवारी हो, तो ये वकील बनने वाला है। हाँ, फीस वीस नहीं ले, हाँ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, ओकर फीस मोर कर जमा करो। फीस नहीं लगे, लेकिन जो आवेदन पेश करूँ, न्याय शुल्क वो तो लगही। शूटिंग स्टार्ट हे। क्लोजअप काटत हे ईशु के। ईशु लइका ल धर के एकदम मायूस, लइका सो गए हे। बिछड़ा प्यार मिल रहा है यहाँ पे। लइका के में पड़ी बाबा। ए साइड के लाइट ला दे ज्यादा। ए साइड के लाइट ला दे। वो लाइट ला मत दे। वो कम दे, लो दे। ये लाइट ला दे। चलो, कैमरामैन, रोलिंग, ग्लोरामैन, एक्शन। संगवारी हो, खुद के शॉट रथे तब समझ में आथे, दूसरा के शॉट रथे ना तो देखो इतना अस्कट लगथे, पूछ मत। जैसे कि आप मन ला अस्कट लगत होही, बोर लगे कस लग गिस होही, का देखाथे कहिके। ऊपर जाना के इचकर हमन इस लोकेशन में हदास हो गए हन। सुबह से, सुबह मतलब लगभग 6 बजे से शूटिंग चालू है, तभी यहाँ 1 बजे जात है। करके हो गए कंप्लीट डायरेक्टर सर? कंप्लीट ना? मोर तो अब रोल नहीं है अभी। यहाँ आपका रोल नहीं है। पूरा दिन भर आज रोल नहीं मोर। जावत हो मैडम जी? हाँ, जावत। ये देख, कार हरे का आपके? हाँ, चप्पल बजात रहिसे। एक झन आ रहिस मोर दोस्त अभी, हाँ। जानता हूँ इसे करके। हाँ। बड़ दिन के लफर लफर मार रहिस, भैया शूटिंग रही तो महूँ ल लेगबे, महूँ ल लेगबे कहिके। हाँ। एक आध दिन अच्छा अभी घाम में शूटिंग करबो ना, यदि लेगबो। नहीं, लेकिन काम करे लगे बताबे, फोकट में खाना नहीं खिलाना। ये हमर हाँ, फोकट में क्यों खाना खिलाएंगे किसी को भाई? हाँ। काम करेगा, 18,000 खाना खिलाएंगे हम। रिफ्लेक्टर दिखाएगा घाम में। चुपचाप एसी में बैठ रहा था, शोरूम में रहता हूँ भाई, ती बने कही हो। महूँ ल लेगबे मोहित भैया, महूँ ल लेगबे ने कहा दे, शनिवार के रखबे शूटिंग करथे, ओकर हिसाब से शूटिंग रखे लग गया। तो संगवारी हो, मोरो कर जेमन कमेंट करत हो, तेमन सुन ले रहा हो हमर टर्म्स और कंडीशन ला। शूटिंग में तुम्हारा कुछ समझ नहीं है, दंदरऊ ज्यादा रहते हो, सिर्फ वीडियो देखन तब मजा आथे। हाँ, शूटिंग करत हो ऐसे वैसे ही के। एक ही मतलब मजा नहीं रहा है। 1-2 मिनट के सीन ला करे बर पूरा दिन निकल जाथे। तो अभी हमर खाना खाए के छुट्टी, ओकर बाद में अगला सीन है मित्र के नदी किनारे के बंगला। चलो, नहाबो करबो, भोजन ग्रहण करबो। मेरे चढ़ती मोर जवानी के। आज के पहला शॉट संपन्न हो चुका है दोस्तों, और ये यहाँ पे चल रहा है भोजन, और भोजन के साथ साथ चर्चा और परिचर्चाएं चल रही है यहाँ पे। आज की लोकेशन, अभी अगला लोकेशन शूट कहाँ है सर? अभी अगला लोकेशन है टोला गाँव। टोला गाँव? हाँ। वही गेरंती वाले गाँव, बरसान टोला। हाँ, बरसान टोला गाँव। हाँ। और हरीश मित्र। जब देखबे तब व्लॉग ला, व्लॉग ला, ये खाए ला निकाल के दे लगी तो 1.5 घंटा खा भगा गे। वाह, मैं तो अभी तक से खाए नहीं हूँ, तुमन तो मोले पहले खात, मैं नहाल गे रहे हूँ। नहाल गे रहे हूँ। ओ, बड़ा, बड़ा जोर। रात में बोले नहीं, जब मैं तो चिल्लाओ मित्र कहा थे। रात में चिल्ला नहीं जी, और इसमें चिल्ला। चिल्लाई ते बस सुनाइस मोला, योगेश चिल्लाई तोला। रात कुन? हाँ। मोला रात कुन कोई नहीं चिल्लाए, मैं खुद खाए बर देखत रहे हूँ। योगेश है, योगेश है। नहीं, नहीं, तोर नंबर है, व्यस्त, व्यस्त बता दे, तो इतना बात करता ते पूछ मत। अउ वहाँ दिहा सब हमन आराम करथन, वही मोर रूम हरे संगवारी हो। चलो, शूटिंग ब्लॉग। आज के दूसरा शूटिंग के सीन रहिसे बरसन टोला में, वो कंप्लीट हो गए। और अब हमन ह जात हन मोहित मित्र के साथ में रामायण में, अउ भावना मन भी घर जात हो दे। तो मित्र, अभी कहाँ जाना है हमन ला? अभी हमन ला जाना है, हमर शूट हो गए आज के कंप्लीट। और अब मोर मानस मंडली में जात हन हमन, कोमल मित्र अउ मैं। मैं दादे मन ला निकाले के नहीं हो। सुकुल दईहान, कोई बात नहीं, पहने रहना। अरे यार, वो घड़ी कहाँ रखे हो? यीशु घड़ी रखा है का? सुकुल दईहान जात हन संगवारी हो, जात हन, ओकर बाद में आज के ब्लॉगिंग है ना, रामायणिक रही, रामायणिक। तो चलो आगे जाए के बाद में दिखाते हैं। घड़ी भुला के।